नमस्कार दोस्तों, मैं राइटर बाबू आशीष सिंह को आप लोग को अपने चैनल में स्वागत करता हूं। तो आप लोग मेरे चैनल से जुड़े रहे और जुड़े रहने के लिए लाल बटन का सब्सक्राइब बटन दबाएं ताकि मैं जो भी वीडियो डालूं आप लोग तक पहले पहुंच सके और उसका फायदा सबसे पहले आप उठा सके। तो देर न करते हुए लाल बटन का सब्सक्राइब बटन दबाएं तथा बेल आइकन का बटन दबाना ना भूलें। तो आज मैं बहुत ही अच्छा सॉन्ग लेकर आया हूँ कोरोना के ऊपर। देश में जो कोरोना का महामारी चल रहा है उसी के ऊपर मैटर है। धुन है ये जो हमार भातार बती बर्फ बेचेला। तो मुथड़ा सुनिए ध्यान से और अच्छा लगे तो लाइक कमेंट जरूर कीजिएगा। लागल रे भौजी भौजी सुनी ना रोड पर लागल बड़े फौजी फौजी देश में लॉकडाउन लागल रे भौजी भौजी सुनी ना रोड पर लागल बड़े फौजी फौजी सोची के मरदा बाटेल खाना केहू तो दवाई छिटेला। सोची के मरदा बाटेल खाना केहू तो दवाई छिटेला। एगो हमार भरतार बाती सब्जी बेचेला एगो हमार मरद बाती सब्जी बेचेला एगो हमार भतार बाती सब्जी बेचेला सब्जी बेचेला। ये मेरा मुथड़ा कैसा लगा जरूर कमेंट करके जरूर बताइए। फर्स्ट अंतरा बर्फ के धंधा में लागल रहे चूना चूना तब तबल मोर बाते न सोना सोना। बर्फ के धंधा में लागल रहे चूना चूना तब तबल मोर बाते न सोना सोना। आवेला लेट रोज बीतेला रतिया वही से रोवता भौजी रे थटिया। कितना बेचाइल जोड़े नया आइल केहू तो फ्री न देला। कितना बेचाइल जोड़े नहीं आइल केहू के फ्री न देला। एगो हमार भतार बाती सब्जी बेचेला एगो हमार मरद बाती सब्जी बेचेला एगो हमार भतार बाती सब्जी बेचेला सब्जी बेचेला। लास्ट अंतरा ये तर बताई भौजी कौन कौन खेला पहले तो बेचत रहे खाली दिन भर खेला। ये तर बताई भौजी कौन कौन खेला पहले तो बेचत रहे खाली दिन भर खेला। दिस साहिल के कैसे समझाई सुनयासी शरीर को आवेला रोवाई। दिस साहिल के कैसे समझाई सुनयासी शरीर को आवेला रोवाई। इतरा से निमन त बाटे पवन दिन भर दौरी करेला। इतरा से निमन त बाटे पवन दिन भर दौरी करेला। एगो हमार भतार बाती सब्जी बेचेला एगो हमार भतार बाती सब्जी बेचेला सब्जी बेचेला एगो हमार भतार बाती सब्जी बेचेला। ये मेरा सॉन्ग कैसा लगा आप लोग कमेंट करके जरूर बताएं और अगला सॉन्ग किस सॉन्ग के ऊपर लिखूं ये भी कमेंट करके बताएं। और किसी भी भाई को हाय रे मेरी मोटो पर सुपरहिट सॉन्ग चाहिए तो संपर्क कर सकते हैं।